सब मन के जोहार जैसो। तो हमरे मन देखो थी एखान न्यूज़ में जे जैसे कि सरकार देत है 1,60,000 देत है बागान आदमी के घर बना के लगे, भाल কথা देत है, लेकिन उकर साथे साथे जोटा माटी बनाए उ माटी भी पटा होए के लगे, होले है उ घर बनाए तब है उकर घर हुआ टेकी, नोले काइल बनाए बेलेग दिन बागान के अंडर में आ जाए उटा। तो का फायदा सरकार या आदमी के? पहला उकर माटी के पटा करे के उकर बाद में घर बनाए के लगे। और जैसे कि एखन देखो थी हर जगह में 4 श्रमिक 7 श्रमिक टी ट्राइब्स। अरे कोनो मंत्री या विधायक या सीएम जे कोनो भी इथी करत है, एडवर्टाइज करत है, वहाँ टी ट्राइब्स ला की दरकार भाई? हमें तो आदिवासी है कि नहीं। 1834 में जखन ब्रिटिश आए रहे आसाम में, वो चा खेती करे में कहत रहे, ओकर आगे तो हमारा आदिवासी रहे, सेन की जाति बेलेग रहे का कि गौड़ जाति रहे का। वो टाइम में चा रोपाल पीछे है आदिवासी के टी ट्राइब बना है, तो ओकर आगे से हमारा आदिवासी है कहीं कैसे नौके टी ट्राइब्स बना देवे तई? और जे बना है वो की पागला नहीं कि बुड़बक नहीं कि उगला एक की क्या होते जे मैं जन्म हो सेकंड तकले सेकंड से मैं टी ट्राइब्स हको। अरे तो छोटो 2 साल आदमी एखन जन्म होएन, 2 साल में जन्म होय के 2 साल भीतर की तो बागान काम जाबे नहीं की? एखन देखाते जे आदमी जन्म होय के लोगाला उकर कास्ट सर्टिफिकेट के बना then T tribes, कि जन्म होते होते को की बागान में काम करे जल नहीं की? এটা কোন बुद्धि दे है, कोन आइडिया दे है? এটা दिमाग ना के नहीं कि आदि आइडिया मान दे है उमान के कैसे टी ट्राइब्स है भाई? वो छोटो में की बागान काम जाए नहीं की और टी ट्राइब्स कैसे हुई? आदिवासी एक कितना सुंदर नाम, हमारा आदिवासी नाम से हमें गम पाइल ना कि टी ट्राइब्स। कौन जगह में टी ट्राइब्स है? वेस्ट बंगाल में चा बागान है, वहाँ के टी ट्राइब्स है नहीं की? और जितना भी संगठन है टी ट्राइब हिसाब से, उमन की बुझे ना टी ट्राइब हिसाब में ले गएगा, तो उमन खाली एक पार्टी हिसाब में ही चलो था जे दूसरा के आइडियोलॉजी में जे तोहरे किबा काम करा या कोनो करा हमें आहे पीछू दिगे कैसे होई उटा? যদি कोनो वस्तु आवत है टी ट्राइब हिसाब में, वो तो बागान में ही आवी। आदिवासी की यहाँ घास खाई जो बागान गार बस्ती में आहे मन कि घास खाबाई मन के कॉमन सेंस नहीं जे देहे कर अल्प कॉमन सेंस नहीं एने किबा किबी पोस्ट में उठ के टांगरा दिम हुआ है। যদি आज आदिवासी हिसाब में हमें जे कहे तो कोनो वस्तु होले हमके जितना फंड आवेल सेंट्रल से आवेल स्टेट से आवेल तो डायरेक्ट आदिवासी हिसाब में ही आवे लगे कि टी ट्राइब हिसाब में आवेल? माने टी ट्राइब हिसाब में सीधा কথা हिया आवत है जे टी ट्राइब हिसाब में आवत है, मतलब जे बागान के उहे खाथे, बागान के जे करथे उहे खाथे के कि बागान में काम करे एकोला आदिवासी नहीं खाए, वहाँ मियाँ हाय सब रकम आदिम हाय वहाँ, तो वहाँ किरकम टी ट्राइब्स होते रे? যদি उ टी ट्राइब बागान में उ बेलेग आदिम हाय मुस्लिम है तेरे आदिवासी छोड़ के सब कुछ आदिम है वहाँ, যদি उ कल पंजाबी है, যদি उ बागान में काम करते तो टी ट्राइब्स कागज लेके हमार पोस्ट के उ ले जाए ना, तो हमार आदिवासी करबाई की करबाई? ওটা নিজে বুঝে লাগে যে বানা है ओकर कॉमन सेंस অল্প নাই কেনকা নিজের পকেট গরম करके রাখত হে। আরে এখান কোনো বেলেগ আদিম বাগান में आवत है, একটা কথা যে বাগান में একল আদিবাসী है ওটা কথা নহয়, বেলেগ भी आदिम है हुआ असमिया মান है उमन टी ट्राइब्स নহয় নহয় उमन आदिवासी নহয় নহয়, लेकिन टी ट्राइब्स के नाम से तो बहुत नौकरी लगत है के लिए बागान में है, तो वो कैसे होई जे वो हमारा आदिवासी के देखो थे? एखान देखो थी जोनटा 5000 देते की कहे 7 श्रमिक दियासु या आदिवासी दियासु हैं, वहाँ की हमारे आदिवासी का है ना बागान में वहाँ असमिया भी है, तो नाम है 7 श्रमिक या आदिवासी, वहाँ पैसा पाते बेलेग, तो हमारा नाम से पैसा पाते ना, हमारा नाम से नौकरी लगत है ना, तो ओटा के बना है नौकरी गिला करे जो टी ट्राइब्स के डायरेक्ट आदिवासी आदिवासी के फंड डायरेक्ट 60% या 70% जितना आवत है सब पाके लगे आदिवासी पाके लगे, हमें बेलेग के केकरो नहीं लुटो थी नहीं, तो हमार बसु के लिए लुटे लगे बेलेग मान। और जे आइडियोलॉजी बना है जोन जोनटा टी ट्राइब्स या आदिवासी, हमें सीधा आदिवासी हिसाब में सरकार के काहे कोई जे सीधा हमें आदिवासी के हमार आदिवासी हिसाब में है हमके वस्तु लगी ना कि बागान के चा जनजाति या की ज्योति। अरे 1834 में यदि ब्रिटिश आए रहे फर्स्ट चा बागान थी कर लाई, तो काम करे पहला आदमी तो हमारा आदमी काम कर लाई, तो हमारा आदमी पहला से हुआ है, यदि पहला से है तो उमन किरकम सा श्रमिक हो गए किरकम टी ट्राइब्स हो गए, उमन तो पहला से है ना, आगे भी तो आदिवासी रहे, माঝে হে এক দুইজন বুড়বক कॉमन सेंस নাই কি बुद्धि उमन है काई रहे टी ट्राइब्स दिखे से कोनो वस्तु हमके एकदम नहीं मिलल, सब कुछ हाँ कोनो वस्तु नहीं मिलल, सब कुछ ओहे मन काई रहे, যদি बागान में मिलते हमारा आदिवासी में की जोनटा घास जोनटा बागान में या गांव में है उनकी घास खावाई नहीं की कोनो वस्तु नहीं मिलते होले, सरकार ओटा নিজে বুঝে के লাগে, নিজে अथी करे के लगे। अरे, सरकार रोज दिन देखबे कोनो स्कीम आवत है, टी ट्राइब्स या सा श्रमिक। कि पागला নেকি? চাহ শ্ৰমিক কোনে বনায়? চাহ শ্ৰমিক আৰু যিমান চাহ শ্ৰমিক সংগঠনৰ পৰা যিমান গৈছে, যিমান যাহাই এমএলএ, এমপি যাহাই, उमानो एक दिन के दिन में ऐसे हो जे लात मार के उनको ओलाई देबे हमें, जोनटा पार्टी से हाई। उमान কি পাগলা রকম কাম করত হয় উমান? যদি আইজ উমান খাত হয়, বিন্দাস বইটে খাত হয়। একটা কথা, আইজ সবকার একদিন দিন আवेल। লাচিত বৰফুকন কি গাহে? দেশৰকে ডাঙৰ মামা নহয়। চিধা কথা, আইজ তোহাৰ দিন আহে, কাল বেলেগ দিন আবি, সেখান তোর কি করবা? যদি এমএলএ, এমপি আইজ हमार आदिवासी लेकिन काम नहीं करता, কাল তোহার একটা মানে একটা তোরে কোনো বহুত চান্স नहीं দেখবে। তোরে যেরকম আহা ওরকম লেভা এরকম রয়ে যাবা। যদি आदिवासी हमार आदमी लगिन मात नहीं मात है, मात नहीं मात थाए, पार्लियामेंट मात नहीं मात लाए, तो उमान যদি कोनो दिन के दिन में हार जमाई, साला उमान के जो सरकार के अंडर में है, उमान भी उके लात मार दबाई। और हमें आदिवासी हिसाब में उमान केतु एक्सेप्ट नहीं करबे कि हमार आदिवासी लेकिन उमान कोनो काम ही नहीं कर है ना। एमएलए, एमपी वाला की काम करे? कोनो काम ही नहीं करे, জাস্ট ভাষণ দেন। বর্ডার ইস্যু তো একেবারে नहीं গুঠিয়ান। কাল পরশু দেখো থি, এখান চুঙাজান নাজান মাঝে নাগা ডাইরেক্ট গেট গাইড দিলাক। কি কারেক পারলাই? কোনো দম নেই। মানে কাহে কারেক? কিবা একটা মেমোরেন্ডাম সাবমিট করে দেবাই, আমি চাই আছো। আরে, কি চাই আছো? যদি এই এইবাৰ যদি শাসনত বহিব আছে, তেতিয়াহ'লে বৰ্ডাৰ সমস্যাটো প্ৰথম এইটো সমাধান কৰিব লাগে। সেইটো মোৰ অকল কথা নহয়, পূৰা আদিবাসী সকলো মানুহ কথা হয়। যোনটো আমাৰ বস্তিত থাকে মানুহ, সেইটো কথা হয়। আজি মোৰ অকল কথা, মোৰ প্ৰব্লেম নহয়, সকলো আদিবাসীৰ কথা হয় এইবিলাক। যদি सरकार के गादी में, राजगादी में बैठे आहे, तो बॉर्डर इश्यू के पहला समाधान कार। एखनो टाइम है, करे पारी सरकार के लिए कि नागालैंड भी बीजेपी सरकार, आसाम भी बीजेपी सरकार, सेंट्रल भी बीजेपी सरकार, सब करे पारे। लेकिन इमान जाइन बुझ के नहीं करता है, एक नाटक लगाता है যে আদিবাসী বুড়বক জাতি, ঠাই খাই দেবই। এখান हमें घर देते बारू ভাল কথা घर देते, लेकिन उगला के फास्ट हमके दे तो जोनटा हमें खोजी उके दे। एसटी दे, माटी पट्टा दे, बागान के 551 টাকা दे, उटा हमें खोजी। हमके दे थे की? और जितना भी सरकार रहा हुआ, जोनटा चाह श्रमिक मन है या डायरेक्ट आदिवासी है, बागान के आदिम चाह श्रमिक या टी ट्राइब्स নহয় তো নহয়, डायरेक्ट आदिवासी ही গাই। যি কাহক না কাহক, বেয়া পালে পাওক, রাগালে রাগাওক। আর যে टी ट्राइब्स आदिवासी बाटा खोजत है, वो आदिम माने पूरा जायत के दुश्मन लगत है। उमान केतु हमार आदिवासी के आगू दिख बढ़े नहीं पारबाई, के उमान काम ही नहीं करता है ना आदिवासी हिसाब में हैं। एखान कोनो आंदोलन करले टी ट्राइब्स लगिन या कोनो, सॉरी, कोनो आंदोलन करले माटी लगिन, एसटी लगिन, उमान चुपचाप रहेन। ऐसे किसन बात हुई? और मेन तो सुनाई देखा जाए जे एमएलए, एमपी माने हरामी, उमाने मात नहीं मातत थाई। और इतना विधानसभा में एको जन एमएलए, एमपी कोनो मात मातराय নাকি? कोनो নাই। যদি हमारे एरिया के एमएलए माने मात नहीं मात पाई, और की लाजे वोट मांगे आवेन हिया गांव बस्ती में? साला खेदाबा सब मान के की लाजे वोट मांगे आवेन? मान काम करे नहीं बता, की लाजे आवत है वोट मांगे? ডাইরেক্ট কাহাই কই যে যোনটো আমাৰ বৰ্ডাৰ সমস্যাটো দিনে দিনে আগ্ৰেশ্যন হৈ আছে, যদি আপুনি কিবা এটা কৰিব পাৰে যদি কৰ, নহ'লে আমি আপোনাক পল্টাই দিম। চিধা কথা। বেয়া পালে পাওক, ভাল পালে পাওক, একো কথা নাই ইয়াত। আর একটা কথা हमें कहा होते, जोनटा চাহ শ্রমিক या टी ट्राइब्स একটা সংগঠন है, একটা রুল মতে চালা, একটা আদিবাসী के জাত লোকে চালা। না কি তোহরে যদি আইজ যেমন লিডার উপরে উপরে হাই, উমান যদি ই क्वेश्चन के नी करवाए, काल साला उमान के लात मारी खेदाई हुई। अरे सर, संगठन ভাল है के, लेकिन कारलाइन तो की कारलाइन भाई? कोनो कामे ही नहीं करत है। काम करा तो নিজের বেটা বেটি, ভাই বাহিন, আব্বা আयो काम करा तो जहाँ ही वही कुआं में ढुई का ढुकते रह যাবই। अरे, कोनो काम तो करे লাগিছিলে না। তেখানে গেলে কাবাই যে হ্যাঁ, টি ট্রাইবস হিসাবে কাম করত হয়। কোনো কাজিয়া হলা টি ট্রাইবস পিছু দিকে, কোনো মাটি পাটা কোনো থি হতে জেং হতে পিছু দিকে, কোনো এগেনস্ট কাই দিলে বাপরে কুইদাই কে আবেন। কি কথা এটা? হিসাব মে ডাইরেক্ট এটা কথা है যে আচ্ছা, जोनटा যে टी ट्राइब्स या जोनटा আচ্ছা, ওটা হেকে একটা পলিটিক্যাল ফ্যাক্টরি হেকে, না কি আদিমা लेकिन समाधान करे বস্তু নহয়। এটা डायरेक्ट पॉलिटिकल फैक्ट्री ही के, वहाँ से उठाई के ऊपर दिखे भेजन, उमन अपन राजगादी के गरम करें। যদি इतना दम रहता अच्छा में, इतना যদি टी ट्राइब्स में बना के राख है हमके, दम रहता होले जाके कहताई विधानसभा में जे हमारा आदिवासी की या टी ट्राइब्स को भी तो एसटी दे भाई, वो के लिए नहीं देता है कि दमे नहीं काहे लगे? निमन सब बेलेग अंडर में खात है, पियत है, मस्त करत है। हमके बुझे का है, समझे का है जे ई आदिमान हमार आदिवासी लेकिन काम नहीं करता है। एक दिन इमन हमके छोड़ छुड़ा के, मतलब जे भी गांव बस्ती में उमन तो एनो पछता बाई, बगान में पछता बाई कि बगान कितना सगर बेचो थे ना, बेले किनो थे। कल देख लो একটা वीडियो, और बागान के बेचो थे, बागान लेगो थाई। अरे आज हमें एकदम माने रिझे डेगे 5000 टाका पाही, बहुत खुश। सर काल कांदे खोई 5000 लेके कि तुई माटी किने जाबे 5000 लेके। बोले हमके निजे समझे खोई, बुझे खोई, तब हमें कुछ करे पारबोई। हमार जिंदगी में ऐसे परेशान आहे जे आदिवासी में दुख के कमी नहीं है, इतना दुख, इतना प्रॉब्लम। सेकार ले जितना भी बॉर्डर इशू ले तो मेन प्रॉब्लम है कि एखान नवजान चौगान में के की कुछ करत है। अरे मेमोरेंडम सामान करत है, की काम होते भाई? सेकार ले जितना भी है बागान बस्ती सब सब एकत्र होय के मिल के उठ के आवे होई जे ए सरकारटा केकार लेकिन काम करत है। आदिवासी लेकिन काम करते नो, अपन लेकिन करते नो, सीधा কথা बिजनेसमैन लाइन काम करते। साला हुने 10-15 करोड़ के, 20,000 करोड़ के थी करते और हमके 1200 टका में ठाक देते और हमें ठका थे भी ऐसे में। से कर ले हमके निजे देखे का है, बुझे का है, समझे का है जे ये सरकार हमके कौन दिखे लगो थे। दिने दिने देखो तो कहाँ नागा आवत है, कहाँ सरकार की करते, कहाँ की होते। सरकार बिंदास बैठ के राजगद्दी में। इबार जोनटा इलेक्शन आवत, सीधा কথা কাই দেবা যে বর্ডার সমস্যা के तो समाधान करे पारबे या नहीं। सीधा কথা डायरेक्ट पूछबा कि सेंट्रल में भी वही सरकार, स्टेट में भी वही सरकार, तो की ले करे नहीं पारी भाई? ওই জাইন বুঝি करे नहीं खोजत है। আর जोनटा कास्ट सर्टिफिकेट, हमार जोनटा कास्ट सर्टिफिकेट एकेबारे निहत कर दे। इतना दिन से हमार प्रदीप नाग सर जे अपन प्राण त्याग कर लाई, इतना दिन लगिन जायत लगिन काम करते करते कास्ट लगिन कितना दिन कुदलाई कुदलाई। एखान भी हमार रिजन हरो सर जे एखान प्रेजेंट है, वो भी कितना लगिन कुछ चलत है, लेकिन सरकार गुरुत्व नहीं देते। तो सरकार देख लगी जे ई ऐसी जोनटा टी ट्राइब्स के जोनटा कास्ट बनाए, सीधा हमके आदिवासी हिसाब में लगी। सरकार बुझे के लगी, इसलिए सरकार माने फायदा दिखे, सरकार चुपचाप हो जाए। तो जितना भी इस सरकार हमार लगिन काम नहीं करी, सरकार जितना भी हमार आयो बाबा भाई बहन जितना भी गांव बस्ती में, हाँ, এই गोइट के समझे होई, बुझे होई, तब ना हमें कुछ करे पारबो, आगे बढ़े पारबो। एखान इलेक्शन आवत, एखान पूरा डिमांड देवा হলে সরকার কারি তো কারি, নহলে ওটা আশরা নিখে। যদি সরকার कहे जे मैं जीते करूँगा ही, হলে ওটা কেতरो বিহস नहीं करबा। अरे हमके एसटी लगिन 6 महीना टाइम दे रहे, 100 दिन टाइम दे रहे, एखान की 500 दिन पार हो गेलक, 1000 दिन पार हो गेलक, की करत है उ सरकार? कोनो दिन बॉर्डर इशू के बॉर्डर में तो आवेल सेकन काहेले मोय आले बॉर्डर के मैं बनाई दूँ काहेल, कहाँ बना है भाई? सेकार ले इमन आए के ठक बाज बहुत कर पाए, ठका एक निखे एकदम। जितना पारथे उतना आवत है, बहुत पैसा दे, पैसा खोजा, लूटा पैसा मन के, भोट लेकिन नहीं देबा। सीधा কথা सेखान देखबा की करबा इमन। सेकले राइज मन के মই हेटा अनुरोध करत हो जे बागान में भी हाई অলপ सोचा, অলপ कॉमन सेंस लगावा, অলপ बुद्धि लगावा जे हमार जाए तक की में जात है। এখানে বাটা হতে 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 এখানে हमके जोनटा इलेक्शन आवत है, এখানে हमें যদি নিজে বাটা হবই तो बेलेग करबोई की? गोटा जिंदगी बांटते रहबे, हमार अंडर में उमन चलाते रहबे, हमें उमन के अंडर में चलते रहबे, कुकुर बिलार कोन उमन के जिता पुलिस करते रहबे। सेकारले মই বেশি নিকাহন এ কাইট के মই অনুরোধ करत हो जे हमार आदिवासी भाई बहिन मन के जे एगला सोच विचार कर के एबार विधानसभा इलेक्शन आवत है, একটা আঙুলি के बहुत पावर है। सेकारले ओहे आंगरी से একটা নিজের আইডেন্টিটি চুনাই হই, তবে हमके কোন একটা মিলি নিজের हमें हक में लड़े पारबই, নিজে हक में जिয়ে পারবই। बेसी नहीं कहन, यह कह के मैं सबके जय जोहार आदिवासी अंत करत हो। जय सु।